एक बात सै भाई, इस लुगाई ने तो अपनी शर्म बेच के खा ली जमा ए। सवेरे ठा के गया था, नहा लिया, कपड़े मैं पहराया, इब ती सुत्ती पड़ी है। फिर क्या हो गया? तबीयत खराब थी जब ही लेटी थी ना। तन्ने तो म्हारा जीना हराम कर लिया। जीना हराम है? मन्ने ऐसा के कर रखा है? अरे और के करेगी तू? रात न्यारी सोवै है, दिन तेरे न्यारा सोणा, शाम ने फिर पड़ जाएगी। बता इबे। के चाहो फिर आप, मैं के करूं? तेरे तै भी के चाहवां थे, किमे काम जोगी है तू, हैं? पूरे दिन सुत्ती पड़ी रहे। मैं बीमार हूँ और थोड़ी बहुत तो शर्म कर ले, बोल क्यूकर रहा है? मैं क्यूकर बोलूँ था, तेरी बीमारी तो भाई कसूती भारी होगी। चेचक का इलाज भागे, तेरा नहीं पाया भाई। फिर भारी पड़ रही है, फिर भी ना टिकण दे रहे थम। अच्छा, सुत्ती रहे है, अर फिर भी टिकण ना दे रहे हैं। इब तक खड़ी होके काम कर ले। के काम कर लूं? के काम कोनी करना है? ड्यूटी जाऊंगा मैं। झाड़ू पोछा लाग रहा है ना, बस। हाँ? झाड़ू पोछा लाग रहा है? काल मारा था यो, आज भी काम चला देगी। मारना पड़ा है। अरे तो रोटी राटी तो घाल दे, टिफिन तो पैक कर दे मेरा। मेरे पे कोन्या हुआ है। मन्ने हाथां में मजबूर ना करे, जब तो भाभी थी काम कर लिया करती, इब कौन करेगा? तेरे बात समझ में ना आंदी। पहला तो तन्ने हाथ ठा दिया था, वा गलती तो मान ली थी, लेकिन इब नहीं उठेगी मेरे तै। और रही बात खाणे की, माँ पैक कर देगी, ले जा, तन्ने खाण का ही मतलब होना चाहिए। अरे तो थोड़ी बहुत तो शर्म कर ले, माँ करेगी काम। क्या है? क्यों? तू होंदे होंदे माँ काम करेगी? मेरे पे कोन्या हुआ काम, नौकरानी बन के ना आ रही इस घर में। हाँ, और ये नौकर सारे, बस तू ही ना बन के आ रही। मैं तो ना आ रही। मर जा। क्यां तै मरूंगी, जीऊंगी भी तै। हाँ, तू हमने मारेगी। बकवास करण लाग रहा, नू नहीं लेट लेण थोड़ी देर। ले भाई, पायां में भी करड़ा दर्द हो गया। प्रिया जाए पीछे जी नहीं लग रहा घर में। एक या है अलूणी सी, बोले ना चाले ना। अक्षय। हाँ माँ। अरे उरे ना, कित भाज रहा सै? ड्यूटी जाऊंगा माँ, भाजूंगा कित? न्यू? तो और कुकर जाऊं माँ? रोटी खा ली? माँ। नहीं, बुरशट का पर है, सो री तरीका। तो मैं करूँ के माँ, मैं बनाऊँ रोटी? अरे कह दे ताऊ बहू ने। पहली बात तो कहने की बात कोनी, उसने बेरा है कि रोज ड्यूटी जावे है, टिफिन लेके जाया करे। दूसरी बात मैंने कह के भी देख ली, अगली सुत्ती पड़ी है, साफ नाटै है, मैं कोन्या करूँ काम। अरे, वा ना करेगी तो और कौन करेगा? थोड़ी सी करड़ी करके कह दे। उस दिन मारी थी माँ, उस दिन तू भी नू ली, हाथ नहीं ठाया कर भाई। मारण में करड़े होकर न कहने में फर्क हो सै। लातां ही बातां तो ना मान्या करे। फिर? वा ना माने। हो इसका? उसका कोई फायदा ना समझाने का। ठीक सै, तो अपने आप पे ना क्यों बळन लाग रहा सै जब? चल, मैं बना दूंगी रोटी, रोटी खा के जाइए। माँ, तू किस तरह बनाओगी? खड़े तेरे पे 2 मिनट होया जा कोनी जांदा, गोड्डे में दर्द रहे है। अरे कोई बात ना, बना दूंगी। उसने पड़न दे, कोई दिक्कत ना, मैं बाहर खा लूंगा आज। बाहर की रोटी आज ताईं कदे खाई सै? तो मैं मजबूरी में खा लूंगा, के बड़ी बात सै? तने बेरा ना, बाहर की रोटी खाते ही बीमार होगा। ये बात करे कोनी, मन्ने बेरा तू परेशान सै, इससे बढ़िया एक दो दिन बाहर खा लूंगा। कोई बात कोनी, के मना बिजली पड़ती मेरे ऊपर। चल। अरे, मैं तो न्यू कहूँ माँ, मैं इसके घर फोन मिला दूंगी। बावळा हो रहा है, क्यों दुनिया ने तमाशे दिखावे? चार माणस इनके घर तै आवैंगे, खामखा याड़ै मेरी गेले कहा सुनी हो जाएगी। माँ, मेरा जीना हराम हो रहा है, आड़े घर ने कलेश होवे है, और दिमाग न्यूए रहे है, ना और ढंग तै काम हो पांदा। कोई बात कोन्या, अपने आप समझ जाएगी, कौन ना समझे? सारे राजी हो करना की, लेकिन मन्ने डर लाग जा है कि वा पाओगी उड़े। भाई, काम तो यो हो रहा सै, घर में ही ढळ बेगाने से बैठे रहे, को बोलण का ना चालण का। अरे कम से कम प्रिया की गेले ऐसा तो था, गेले रोटी खा लिया थे, चाय पी लिया थे, या तो इसी भी कोन्या, अक धोरै बैठ कर तो एक काम कर ले, भाभी धोरै फोन मार ले, आ जाएगी। ना रे, जा रही सै कोई दिन, बाकी रोज रोज जा है। और वो भी उसकी माँ की तबीयत सी ठीक ना थी। तो माँ, मैं तन्ने सही कहूँ, मेरे पे किमे होनी जाग जाएगी। बताऊँ, मैं इसके धर दूंगा फिर। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं रोटी बनाऊँ सूं। चल। तेरे तै कह तो दी, बाहर जूस जास पी लूंगा मैं आज। जूस पिया तो काम ना चले, रोटी बनाऊंगी, थोड़ी बार पाछे चले जाइए। और मन्ने इसा बेरा होया अक वा रोटी ना बनावे, एक तो पहले बना ना देती मैं। बता, ये दिन भी आ गए, बहू घर ने सै, फिर भी माँ रोटी बनाओगी। फिर के बात होगी? बात तो माँ हो ही गई, वाए बात सै, चुप रहना पड़ रहा है, शर्मा शर्मी। और दूसरी बुरशट पहर जाए, प्रेस होई हो भाई, देखिए। सारे न्यू पड़े माँ, सारे कपड़े न्यू पड़े हैं, कौन सी पहर जाऊं बता? उन होश है, अलमारी न्यू सड़ा राखी है। ठीक सै जब धोबी ने कह दे, प्रेस करके दे देता, उड़ा करवा लेता बाहर। इतना काम को धोबी मन्ने भी ये करनी नहीं। धोबी मंगवाना पड़ेगा, नौकर मंगवाना पड़ेगा, बर्तन मांजने, सब की वो। बाहर ते करवाने पड़ेंगे। चल, आ जा। रील बनाए तो मन्ने कई दिन हो गए, बढ़िया बढ़िया रील गेर रखी है। गाना भी ट्रेंडिंग में चल रहे, कई चल गए इतने। आए मोनिका। हाँ माँ। आए तू आड़े के करण लाग रही से? माँ कुछ ना, बस नू देखूं थी फोन किस किस के आ रहे हैं। तेरे धोरे भी किसे के फोन आ जा से। तन्ने बात करण की तो फुर्सत होती है कोन्या, तेरी नींद पूरी हो जाए थोड़ा से। माँ जब ही तो देखूं थी कि बीमारी ते फुर्सत ही ना मिल रही मने। बीमारी हो ना तो फुर्सत मिल ले, बीमारी कोन्या, बहाने सैं ये। माँ, एक बात बता, तन्ने मेरे बहाने क्यों लागण लाग रहे हैं? आए, जिब तो तेरा न्यू बहाना था अक वा काम कर लेगी, वा रही वा के करेगी, इब तो वा भी जा रही से, कम ते कम तू कर ले। माँ, किसी बावली बात करे, मन्ने के बेरा कोन्या कि तन्ने वा जानबूझ के खंदा रखी है। मन्ने जानबूझ के खंदा रखी होगी माँ, मन्ने जानबूझ के बीमार कर दी। अच्छा। हैं? उसके भी बहाने होगे उसकी माँ के। उसकी माँ की तो उम्र हो रही से, तेरी उम्र करके खाण की से, अब सब दिन खाट में पड़े रहने की है। माँ, बीमारी उम्र बता के कोन्या आया करे। मेरे तो न्यू समझ में ना आती, ब्याह ते पहले तो इनकी छोरियां का कुछ होता कोनी, ब्याह होए पाछे इनकी बीमारियां खत्म ना होती। जब माँ इतनी वो थी तो क्यां ते करे थी फिर? तो थारे घरक्यां ने न्यू बेरा था अक म्हारी छोरी के सारी हाण न्यू बिजली पड़ी रहेगी, और तो उनके ब्याहनी जरूरी थी। थमने ना दिखी थी? हमने देखी ना, जब तै न्यू कहा थे, म्हारी तो छोरी भाज भाज काम करे से, अरे इब इतना काम करे से भाज भाज के, अब मैं तन्ने कहूँ सारे गाम की रेल बना रखी से। माँ, और के की तो बना रखी हो चाहे मेरे ना। नू समझ में नहीं आ रही, यो पूरा कुणबा मेरे तै चाहवे के है? हम तेरे तै बस इतना ही चाहवां सां अक अपने घर का टाइम पे काम कर ले। माँ, रही काम, मेरे तै हुआ कोन्या, देख। और रोज रोज कहण तै अच्छा है, एक बार सुन लेगी, बढ़िया रहेगी। फिर के चाहवे से? काम मेरे पे ना हुआ है, इतनी वो हो रही तो नौकरानी लगा लियो कोई। हाँ, हम तो आड़े टाटा बिरला सां, म्हारी तो फैक्ट्री चाले हैं कई कई। क्यां ते माँ, इतने रुपये खर्च जिंदल का ना ब्याह रखी, एक आराम से के घर में ब्याह रखी से, अपना कमा के गुजारा कर रहे सां। इतने रुपये खर्च होण लाग रे, वा कितने ले जाएगी? 2-2.5 हजार रुपये ले जाएगी, काम तो हो जाएगा। वा ये रोज का रोना तो बंद होएगा। अपना भी कर लेगी, तेरा भी कर लेगी। तेरे बाप ने कह दे, खंदा देगा नौकर। मेरा बाप क्यों खंदा देगा? मेरा बाप ने तो उस दिन हाथ खड़े कर दिए जिस दिन ब्याह दी थी। तेरे बाप ने तो पहले दिन हाथ खड़े कर रखे थे, उनका फालतू हो रही थी जब बता म्हारा धक्का दी तू। मेरे बाप के बारे में कुछ नहीं कहेगी माँ, मेरे तै बर्दाश्त नहीं होएगी। और तू आड़े म्हारी छाती पे मूंग दलण लग रही, हम क्यूकर बर्दाश्त कर रहे हैं? बेरा तन्ने अपनी गलती ना दिखती। अच्छा, गलती भी म्हारी ए सै, काम तू ना करे, गलती म्हारी। ना कोन्या हुए मेरे तै काम। तू अपनी हद में रह, पानी सिर तै ऊपर जाण लाग रहा सै, और मेरे हाथां बात नहीं रहेगी। फिर न्यू ना कहिए, यो क्या होया, इतना माणस की ढाला समझाण लाग रही सूं। माँ, यही बात मैं देखण लाग रही हूँ, पानी सिर तै ऊपर जा लिया। बहुत बर्दाश्त कर लिया मैंने थारे रोज के ताने। तेरे समझ में न्यू कोन्या आवे, इतना राम भरोसे बात सै। ठीक सै, राम भरोसे ही देखेंगे। तू तो ठाली सै, मन्ने तो काम दिखे हैं। छोरा आणे नै हो रहा सै ड्यूटी पे तै, ए तड़के ते टूक कोन्या थे, कम ते कम इब तो पो के दे दे उन्हें। मैं क्यां ते दूं माँ, तू रही पोण वाली। लुगाई सै तू उसकी। ना, मन्ने तो बतेरे दिन खवा दिया पो के नै, इतने ना ब्याह था, इतने जिम्मेवारी थी मेरी। ठीक सै, आगे भी निभा ले। तन्ने के चूल्हे में देण ताई लेके आए थे? टूटे ना है तेरे, आपे कर लेगी। खामखा दिमाग खराब कर जा है। लकी, ले, बेबे, चाय पी। के बात, आज को साड़ी सुड़ी पहरे कित जा है? अरे, कित्ते ना, घर नै जाण की सोचूं थी। क्यों? इबे तो तन्ने दो ही दिन होए आई ने। अरे, दो दिन तो होए हैं, और आई तो ले 15-20 दिन खातर थी, पर अक्षय का फोन आया था, और कोनी वा चुड़ैल काम कर रही, सारा काम माँ नै करना पड़ रहा है। देख, या बिल्ली भी डटे कोनी, सारा काम माँ नै करना पड़ रहा है, दुखी हो रही है माँ बहुत। तो बेबे, वा कर कोनी सकदी के? सारा काम तू ही करे जा है। कोनी करती लक्की वा, और उसका अक्कल लगाण ताई तो मैं उरा आई थी, पर उसका अक्कल ना लागे। बेबे, वा काम ना करती तो जीजा उसका टेक कोनी सकदा, क्यों डरो तम उसते? लक्की, टेक तो दे, वा तो थोड़ा सा ऊंचा बोलते ही नू कहेगी, थाने तहसील करा दूंगी, जेल चौकी में पहुंचा दूंगी। इसी लुगाइयां का भरोसा ना होया करे। बेबे, जो ये नू नाम ले ना, उन पर किम्मे होणी जाणी कोन्या, वे तमने नू डरावे है। अरे बेरा तो मन्ने भी सारा है, अक किम्मे आणा जाणी कोन्या, अर क्यां के थाने तहसील करवा देगी, इब कोन्या रह रही कानून। अक हाँ, लुगाई रो चिल्ला के किमे कह दे, वो मान लिया। इब सब सबूत मांगे हैं, लुगाई का पक्ष कोई ना लेता। तो बेबे, तन्ने बेरा है सारी बात, तो तम क्यों डरो उसते? भाई, मैं तो कितै ना डरती लक्की, सीधे करारे जवाब द्यूँ हूँ, अच्छी अच्छी सुणा द्यूँ हूँ, पर बस उननै बेरा ना के डर बैठ रह्या है, एक तो माँ का है अर एक उस अक्षय का है। सुनाण तै काम कोनी चालै, इब काम नहीं करे ना वा, उसका धर दिया करो। ना भाई, नू धरे भी ना जा, उसकी नीत जम्मा खराब हो ली। दो चार महीना होई थी बीमार, नू ना कहती मैं तो हमेशा ही ड्रामे करे हैं, पर उन दो चार महीना में खाट पर बैठी ने के मिल गया, उसने इतनी गंदी आदत पड़ गई, काम करने जी ए ना करता। तो उसने खुद ने सोचनी चाहिए, सारा काम आप करो हो, खुद पड़ी रहे बेड पे। मैं बस नू सोचूं हूँ, यो तो तेरा जीजा बाहर रहे है, चल ले फौज की ड्यूटी करे है, जे यो बाहर ना रहता तो भाई न्यारे न्यारे हो जाते, फिर वा क्यूकर करती काम? सही है, कर दी, कर दी, आपने के है? मन्ने तो के सै ले, पर वा ए बात सै, मैं घर की इज्जत कान देख के सिर्फ सीर में डट रही हूँ ना, मन्ने कोई शौक कोन्या। नू है तेरा जीजा कमावे, नू की नू वा तनखा लाग जा है, और ऊपर के खर्चे इतने हो जाए, फिर धंधा भी सारा एकली मैं ही करूँ। सारे पासे म्हारा ही म्हारा नुकसान है, के करां? ले देखूंगी, एक बार मैं फेर फोन करूंगी, जब जरूरत पड़ जाएगी ना भाई, तो मैं जाऊंगी, आज कोन डटूं। कर ले बेबे जीजे तै बात, दो चार दिन और रुक जा आई हुई। भाई, जीजा तो किम्मे कह ना बेचारा, चाहे मैं 10 दिन डट जाऊं, पर मन्ने भी तो घर की हालत देखनी पड़ेगी। माँ दुखी हो रही है, गोड्यां में इतना दर्द रहे, उसते बैठ जा 10 मिनट तो उठा कोन जा। ठीक सै बेबे, देख ले तू। चा पी ले। अर नू है, थोड़ा बहुत तू भी है ना, माँ के काम में हाथ बंटवा दिया कर। अरे छोटा मोटा काम तो करे सके है, ले भारी काम तो ना बने तेरे पे। बेबे, जो मेरे पे हो वो तो मैं करे द्यूँ हूँ। किम्मे ना हो, तेरे पे खाट टूटे है सारे दिन, वा तू तोड़े जा है पड़्या पड़्या। ये मुंह लटका लिए बस, और किम्मे काम कोनी। ए, कोई ना, माँ तै बात करूँ, कह दूँ एक बार माँ तै। कर ले बात। तू नू कर ना, जब तेरे को भाज्या जा, तो जाके वो कर ले, मेरा सूट ल्या दे काकी होर कतै, ले जाऊँ, एक साड़ी पड़ी है। फिर वो भाज के ल्याणा, चाल के ल्या दूँ? चाल के तो भाई तू 10 घंटे में पहुंचेगा, 10 में उल्टा आवेगा, 2 दिन लगा देगा। तो लिया जाके अपना सूट पहन ल्याऊँ। और मनसा हो रहा सै, होनी का है? हाँ माँ। मैं लत्ते तारूं सूं बेटा, देख बुरा हाल हो रहा सै। एक काम कर, माड़ा झाड़ू काढ दे, आड़े का पोछा मेरे फेर दे। माँ, मैं थक रही हूँ, मैं अपना नींबू पानी बना लूँ, तू कर लिए। वो अक्षय आण नै हो रहा सै, फिर मैं काम करूंगी, छो में आवैगा देख के मन्ने। छो में आवैगा, क्यां तै आवैगा छो में? कर ले ना बेटा। माँ, तू कर ले, देख मेरे बस की कोन्या काम करना, और ना मेरे तै कह्या कर। ए वो आण नै हो रहा सै, और मैं काम करती दिखूंगी ना, वो फिर कलेश घालेगा और तेरे जी नै घालेगा। मेरे जी नै क्यां तै घालेगा? न्यू कहेगा तू पड़ी आड़ै घरां और माँ काम करण लग रही सै। तो उसने ना बेरा, काम मेरे बस की कोन्या। ठीक सै बाबा, जा तू, मैं तो आप कर लूंगी। इतना तेरी गेल्यां माथा मारूंगी, इतना तो मैं अपना आप काम कर लूंगी। कोन्या मेरे बस की, कर लिया कर अपना आप। ए, ये तो आली रह रही सै, चल बाहर गेर दूंगी। ए राम, इतनी हिम्मत सै कोन्या, पर ले, सहज सहज करके घुमाए दिया पोछा। माँ, अरे ये क्या है? कुछ ना भाई, घाम लाग रही थी। माँ, रोटी पाणी तो ठीक थी, ये बुहारे पोछे भी तू करेगी? अरे तू क्या चाहवै सै? ये घर में कती माखी भिणकवा दे के? न्यू कह अरे कुत्ता भी जित बैठे तो पूंछ मार के बैठे सै। माँ, वा घणी सर पै चढ़ गई। मोनिका, मोनिका, थोड़ी बहुत शर्म आवै तन्ने? माँ पोछा मारण लाग रही है, माँ पै खड़ा ना हो जांदा 2 मिनट खातर भी, और तू पोछा मारण लाग रही है। फिर अपना ही तो घर का काम सै, मेरी आसंग ना आती जब माँ मारे थी। मारे थी? भीतर टीवी देखण लाग रही थी तू ये। जब बड़ी आसंग होती तेरी। फिर के करूँ, पूरा दिन मैं भी बोर हो गई थी। बोर हो गई थी? तो काम करा कर क्या बोर हो जाएगी? तमने बेरा तो है, मेरी आसंग ना रहती। इन्हें तो माँ बहाना पा गया, आसंग ना रहती, ना रहती। इसमें बहाना के है? देख ले माँ। मैं तो के देखूं बेटा, माणस की ढाला समझा समझा छक लिए। रहण दे बुड्ढी, यो सब किमे तेरे कारण होण लाग रहा है। जब तू आराम तै काम कर ले ना, तो यो इतना बोले, और चुपचाप काम कर लिया। पता नहीं, हाँ, पता नहीं, हाँ। मेरे पे हाथ क्यां उठावे? अक्षय, नाश हो जाएगा, रहण दे। यो नाश करोड़ा भी तेरा है। हाँ, चुप हो जा। मेरे पे हाथ ठाण की जरूरत नहीं है। कौन किधर है? अक्षय, क्या करण लाग रहा तू? करण लाग रहा हूँ। प्रिया, संभाले ना, देख। माँ पोछा मारण लाग रही है। माँ, तू तू पोचा क्यां नै मारै थी? अर ऊपर तै बोलूं, चिल्ला रहा है। माँ तो उल्टा सीधा बोला यार। अच्छा, तू मारण लाग रहा है। चुप हो जा। अक्षय। वो तो गया ही। छोरा, नाश हो जाएगा घर का। माँ। माँ, होण दे नाश। सही कह रहा अक्षय, तू चुप हो जा। एक ना एक दिन या चीज होणी ए थी। के तो या सुधर जाएगी, के यो जेल चला जाएगा। आँख ना काढै, ना इलाज कर दूंगा बढ़िया। तन्नै नू नी बेरा। चुप हो जा। बेटा, इसतै अच्छा ही नहीं के घर नै चालती कर दे। आँख ना काढै, ना तेरा बढ़िया इलाज कर दूंगा आज। के बात, इब नजर क्यों झुकावै है? पहुंच जा थाने में, कर दे 112 पे फोन, घलवा दे इसनै जेल के भीतर। तो फायदा ठा रही है, चुप हूँ तो। बात बात पर धमकी दिया करती ना, अब मेरे पै हाथ उठ जाएगा उस दिन जेल की चाटी पीसोगे। बुला तेरे बाप नै भी, कर दे केस। मेरे बाप नै क्यों बुलाऊं? बापू तो इसका इज्जत आला अक्षय, उसनै तो क्यों दोष दे, कमी तो इस्से में है सारी। ना बुला लेगी भाभी, इन्हें बेरा पाट जाएगा। ना, मेरे बाबू नै ना बुलाए, मैं माफी मांगूंगा। आज तै सारा घर का काम मेरे तै माफी मांगै है, इन तै मांग, जिनका जीणा हराम कर रखा तन्नै। माँ, मन्नै माफ कर दे, मैं आगे कोई शिकायत का मौका कोनी दूं। ये माफी मांगण जिसी बात है के सै? बस अपणे घर का काम करे, राजी राजी रहे। काम का प्यारा सै माणस, चाम का प्यारा कोन्या। बेबे, तू भी मन्नै माफ कर दिए। मैं तो कुण हूँ माफ करण आली? भाई बात सै, मैं तो बराबर नी हूँ। मेरा बराबर काम करेगी तो राजी बोल लूंगी, इतना ही होया करे। बराबर क्यों भाभी, सारा काम करेगी। ठीक है, आज सारा घर का काम मैं खुद करूंगी। कोई जरूरत कोन्या, बस पर काम में मदद करवाया कर। जो काम तेरे पै बणे वो तो तू कर सके है। ये बहानेबाजी करण तै ना सच में एक ना एक दिन इसी बीमारी लाग जाएगी जिसका सच में इलाज ना होगा। सही कह बेबे। और कदे डरती हाथ जोड़ती हो, सच में सुधर जी है कदे? ना जी। ना इबकी बार है ना, सीधी घर तै बाहर होगी। कति सुधर। अरे बस ये पाछे इस पड़े रहोगे इसके, शांति भी रखो। आजा भाभी भीतर नै। आऊं अक्षय। परेशान हो रही हो जाएगी। बैग तेरा बाहर गाड़ी में ले आऊं।